ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯅꯞꯄ ꯆꯠꯂꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯗꯗꯥꯅ ꯊꯧꯔꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯤꯆꯦꯒ ꯑꯩꯒ ꯅꯞꯄꯦ ꯑꯣꯏꯕ ꯇꯞꯄꯤꯅ ꯇꯞꯄꯤꯅ ꯆꯤꯆꯦ ꯒꯥꯔꯤꯗꯤ ꯅꯨꯄꯤ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅ ꯅꯞꯄ ꯆꯠꯂꯤꯅꯤ ꯄꯨꯔꯥꯟ ꯕꯖꯥꯔ ꯊꯣꯡꯉꯥꯏꯗꯣ ꯁꯦ ꯄꯨꯔꯥꯟ ꯕꯖꯥꯔꯅꯤ ꯁꯤꯁꯦ ꯄꯨꯔꯥꯟ ꯕꯖꯥꯔꯁꯦ ꯃꯅꯨꯡ ꯆꯪꯉꯒ ꯑꯃꯨꯛ ꯈꯥꯔꯣꯝꯗ ꯍꯥꯏꯖꯜꯂ ꯆꯟꯗꯄꯨꯔ ꯂꯩꯌꯦꯕ ꯁꯕꯖꯤ ꯃꯌꯥꯝ ꯌꯣꯜꯂꯤ ꯄꯨꯔꯥꯟ ꯕꯖꯥꯔꯁꯤꯒꯁꯨ ꯃꯗꯤꯅꯤ ꯕꯣꯔꯥꯗ ꯍꯦꯛꯇ ꯈꯥꯏꯕꯣ ꯑꯣꯏꯕꯣꯅꯤ ꯁꯦ ꯗꯤꯗꯤꯗꯩ ꯕꯣꯔꯥ ꯑꯃ चारे पैसा दी तो ना हाय दीदी को हाय करो हाय वीडियो अभी मानुष देखी ना और तुम्हें वीडियो बनाई छो हां और दिधु माजे डालबो ए मजा लागे बोरा ता दीदी ना बोरा में पिज़्ज़ा पिज़्ज़ा रे थैंक यू दीदी दा हमारे चीनी पूरी पूरी अभी मंगा जाए ना वीडियो नमगे वीडियो नवा लेने सिगा अब से बस कांडिया नवा नहीं सिचे हाँ सिगा लुपा हम बिगा मैं आमा पाई अजी खाऊं से सिल्चर डायरेक्ट चप्पल खाऊं बा लंबी है चले सोमनाना सिल्चर चल हाउरे तंग जिंजल ना था चेनो पड़ा मा दिवाली से नुंगाई गदमी चिचिना पुनिंगा पुबनीना हने कोई सेला ले गोंदा थांगाव सेला दी नुपा दुमाई पुंगदा चतनी हाइनने हने दुमाई सेला हने सेला दी नुपी का तंग फामनी आई फाम सु पाइ ले रोय हाइनने नबा अदर इसोना जादे गाड़ी से गावरी मरम मोय बने इसोना इस चलवाई था हनी लाय मा आई खाता उबंग अमंगरे पाई बने जे खना होई मा ने मरु कसी ने होई बा आयो जावरे मरु से मिंगनी और कोना माना होरा ई दु माना मिंग का जावी जंगी वा से सनाबु न थन बादिना थन पुरे हे सयान फावरा हमजे सोमो नाम या आइना अन फावरा हमजे स्टेशन फंगे जी जाउदोरे खंब्रा जाउरे स्टेशन जाउरे अखोय खंब्रा जाउरे जी स्टेशन नि सिगागी डायरेक्ट रानीपुर चटपा जाई सिगागी अदि सिगागी जो खरगानी फावबा जाई नता मरु मफम दो यौरे रे चिनाव मैम फी खुदे मतेक मैम दो से रे कलर सिंग लोना फजई चले तो अखोई नुपा अखोई नुपाने मरुप जागदब मी मैम दुनी सिसे लाक्तब मनी सु जाउरिबा पैसा पिनरागा अदो अखोई मी कुनमाथोइनी फी मतेक कुनमाथोइ फंगदोइबा फी मतेक अमदा चाम तरा सायाबा दो चाम तरा था खुदिंगी चाम तरा थांगलनी मरी है बा यौतो फी मतेक से जाम फजई जिसे ना छंदो से जिसे असे की फी मतेक से ने फी का लोइना तारे ने असे की खुदे मतेक से की मरुम नि से सिनी से सिनाव में से येलो कलर की फील से असी सिना एजेनी सिगेना माय हस्बैंड लई रे सीना मा की मदर इन लॉ हाय दरो काका हाय दरो निने से हाय दरो से सिगा लई रे तु मी म्यामा अइदने हेमंत दा नंग करिनो जीरो सुम थमा हेमंत दो फावका मारा बकलान दो करे जीरो लागतो रे जीरो मम्मीता नंबर है मम्मीता था जीरो आई वार्निंग करेगो बिमोला नंबर 2 जीरो बिमोला नीचे करे लगतो विजया नंबर 10 हां फाव रे ए विजया वाले विजया सारे मुखलती में विजया दा फाव रे नंबर 10 विजया नंबर 10 विजया दा बिरो दगी आई में जीरो नंबर 10 विजया ना फाव रे जे सिना फाव करे खुदे मते से माना फाव दो रे बिंगो लौथो जेना हराउब्रा हराउ रे बिंगो लौथो जीरो लौथो गे से रे खुदा
ꯁꯤ ꯈꯨꯗꯩ ꯃꯇꯦꯛ ꯑꯃ ꯕ꯭ꯂꯨꯒꯤꯁꯨ ꯂꯩꯔꯦ ꯋꯥꯟ ꯆꯤꯆꯦ ꯔꯦꯗ ꯀꯂꯔꯒꯤꯗꯣ ꯁꯟꯗꯣꯔꯛꯑꯣꯗꯣ ꯑꯁꯤ ꯆꯠꯁꯦ ꯃꯥꯞ ꯇꯧꯕꯗ 110ꯅꯤ 110 110ꯅꯤ ꯅꯠꯇꯦ 110 ꯃꯁꯤꯡꯒ ꯌꯥꯗꯕ ꯄꯤꯡ ꯀꯂꯔꯗꯣ ꯔꯦꯗꯇꯣ ꯁꯟꯗꯣꯔꯛꯑꯣ ꯆꯤꯆꯦ ꯐꯤ ꯃꯁꯤꯡ ꯁꯨꯔꯕ ꯌꯦꯡꯉꯣ ꯑꯗꯨꯁꯨ ꯐꯖꯩ ꯑꯗꯨꯁꯦ ꯁꯤꯅ ꯁꯤꯁꯨ ꯌꯥꯝ ꯐꯖꯩ ꯏꯅꯥꯎ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯔꯨꯞ ꯂꯣꯏꯅ ꯍꯜꯂꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯆꯤꯆꯦꯅ ꯑꯆꯥꯄꯣꯠ ꯄꯤꯖꯗꯣꯔꯤ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏꯕ ꯗꯨꯀꯥꯟꯒꯤ ꯃꯃꯤꯡ 이봉 무비기 두कानी 되게 ꯍꯧꯖꯤꯛ ꯗꯨꯀꯥꯟꯗꯒꯤ ꯑꯆꯥꯄꯣꯠ ꯂꯧꯒꯦ ꯇꯧꯔꯤ 짜닝이네 ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯁꯤ ꯂꯝꯕꯤꯁꯦ ꯏꯁꯇꯦꯁꯟ ꯂꯝꯕꯤꯁꯦ ꯆꯠꯈ꯭ꯔꯅꯤꯕꯀꯣ ꯍꯥꯏꯗꯤ ꯕꯁ ꯀꯥꯟꯗꯤꯔꯣꯝꯗꯩ ꯆꯠꯂꯔꯣꯏꯕ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯤ ꯂꯝꯕꯤꯁꯦ ꯗꯥꯏꯔꯦꯛ ꯆꯠꯈ꯭ꯔꯅꯤ ꯔꯥꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯑꯁꯤ ꯑꯥꯗꯒꯤ ꯂꯝꯕꯤꯁꯤꯒ ꯂꯥꯛꯏꯅꯦꯕꯀꯣ ꯑꯁꯤ ꯂꯝꯕꯤꯁꯦ ꯁꯤꯗ ꯆꯠꯈꯤꯗ꯭ꯔꯣꯕꯅꯤ ꯁꯣꯝꯗ ꯄꯨꯔꯥꯟ ꯕꯖꯥꯔ ꯄꯣꯏꯟ ꯐꯪꯗꯅ ꯑꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛꯁꯦ ꯏꯁꯇꯦꯁꯟꯁꯤꯒꯅ ꯗꯥꯏꯔꯦꯛ ꯃꯈꯣꯡꯅ ꯆꯠꯈ꯭ꯔꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯄꯥꯒꯤ ꯐꯥꯔꯝ ꯍꯥꯎꯁ ꯂꯩꯕꯗꯣ ꯑꯗꯨꯒ ꯑꯆꯥꯔꯁꯦ ꯍꯥꯎꯕꯅ ꯅꯪꯗꯤ ꯑꯆꯥꯔ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯃꯦꯕ ꯍꯩ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯃꯦꯕ ꯑꯩꯗꯤ ꯎꯌꯥꯟ ꯇꯦꯔꯥꯄꯨꯔꯗ ꯒ꯭ꯔꯦꯁ ꯁ꯭ꯀꯨꯜ ꯂꯩꯕꯗꯣ ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ ꯃꯃꯥꯡꯗ ꯐꯔꯦ ꯆꯤꯆꯦꯅ ꯀ꯭ꯋꯥ ꯄꯨꯔ ꯆꯠꯂꯤ ꯕꯣꯔꯣꯏ ꯂꯩꯅꯤꯡꯉꯤ ꯆꯤꯆꯦ ꯑꯆꯥꯔ ꯇꯧꯕꯒꯤ ꯑꯥꯗ ꯆꯤꯡ ꯑꯅꯤꯁꯦ ꯑꯗꯒꯤ ꯆꯤꯡ ꯑꯅꯤ ꯀꯥꯔꯛꯁꯦ ꯁꯤ ꯆꯧꯔꯗꯤ ꯔꯥꯅꯤꯄꯨꯔ ꯌꯧꯕꯒ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯔꯦ ꯇꯨꯁꯦ ꯁꯤꯅ ꯔꯥꯅꯤꯄꯨꯔ ꯌꯧꯔꯛꯇꯣꯔꯦ ꯔꯥꯅꯤꯄꯨꯔ ꯆꯤꯡ ꯉꯥꯛꯇꯅꯤ ꯁꯦ ꯁꯤꯒꯩꯁꯦ ꯃꯃꯥ ꯁꯨꯝꯖꯤꯗ ꯑꯣ ꯀꯀꯥ ꯁꯨꯝꯖꯤꯗꯣ ꯀꯌꯥꯅꯣ ꯃꯤ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯝꯃꯣꯃꯤ ꯁꯨꯝꯖꯤꯗꯣ ꯄꯤꯊꯣꯛꯑꯝꯃꯣꯃꯤ ꯈꯔ ꯑꯩꯒ ꯑꯩꯍꯥꯛ ꯈꯪꯗ꯭ꯔꯣ ꯕꯥꯕꯨꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤꯔꯦ ꯁꯨꯝꯖꯤꯗꯣ ꯈꯔ ꯀꯛꯂꯨ ꯄꯤꯔꯛꯑꯣꯃꯤ ꯁꯤꯕꯣ ꯅꯥꯕ ꯀꯔꯤꯅꯣ ꯃꯤꯅꯗꯤ ꯁꯤꯗꯒꯤ ꯃꯌꯥꯝ ꯐꯪꯉꯤ ꯈꯇꯪ ꯄꯤꯔꯛꯎꯗꯅ ꯆꯥꯛꯈꯣꯝ ꯑꯝꯇꯪ ꯂꯥꯛꯏꯕ ꯃꯕꯨꯛ ꯐꯠꯇꯦ ꯅꯥꯕ ꯈꯪꯕ ꯑꯩꯈꯣꯏ ꯔꯥꯅꯤꯄꯨꯔ ꯄꯥꯡꯒꯟꯗ ꯃꯕꯨꯛ ꯐꯩ ꯐꯥꯒꯤ ꯇꯧꯔꯤꯃꯤꯗ ꯈꯥꯈꯥꯁꯤꯗ ꯆꯤꯡ ꯉꯥꯛꯇꯅꯤꯁꯦ ꯖꯪꯒꯜ ꯃꯌꯥꯝ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯥꯟ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯗꯤ ꯀꯣꯏꯗ꯭ꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯍꯥꯟꯅꯅꯦ ꯐꯧ ꯆꯔꯣꯡ ꯈꯨꯟꯕ ꯆꯠꯂꯤꯃꯤ ꯍꯥꯏꯔꯒꯅꯦ ꯆꯤꯡ ꯈꯪꯗꯦ ꯐꯧ ꯆꯔꯣꯡ ꯈꯨꯟꯕ ꯆꯠꯂꯤꯃꯤ ꯍꯥꯏꯔꯒꯅꯦ ꯃꯥꯗꯤ ꯆꯤꯡꯒꯤ ꯃꯅꯤꯡꯗꯨꯅꯤꯅꯦ ꯁꯦ I don't know मुझे नहीं पता ꯑꯩꯈꯣꯏ ꯃꯃꯥ ꯍꯣꯏ ꯑꯥꯗ ꯉꯥꯏꯔꯤꯗꯣ ꯀꯩꯝꯇ ꯎꯔꯔꯣꯏ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤ ꯑꯗꯨꯅ ꯈꯥꯖꯤꯜꯂꯤꯃꯤꯅꯦ ꯇ꯭ꯔꯦꯟꯅ ꯃꯌꯥꯝ ꯐꯪꯉꯛꯀꯅꯤ ꯇ꯭ꯔꯦꯟ ꯍꯥ ꯇ꯭ꯔꯦꯟ ꯂꯝꯕꯤ ꯂꯥꯡꯅꯁꯦ ꯄꯥꯛꯊꯣꯔꯛꯀꯗꯣꯏꯁꯤꯗꯤ ꯁꯤꯒ ꯁꯣꯔꯣꯛ ꯂꯥꯛꯇꯣꯏꯁꯤꯗꯤ ꯑꯗꯨꯅ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯗꯤ ꯁ꯭ꯋꯥꯏꯗ ꯑꯗꯨꯝ ꯃꯌꯥꯝ ꯍꯣꯡꯗꯣꯛꯅꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯁꯤꯗꯩꯁꯨ ꯗꯥꯏꯔꯦꯛ ꯄꯂꯥꯔꯕꯣꯟ ꯆꯠꯄ ꯌꯥꯏ 이토이베 이토이잖아 이자는 비아라 사나리 우와라 지지엔 까울 그래 마마가 이자는 비가도 팜미도 아코이 후지 중기 람비자 짤리 나다 우리 바좀 까야세 마닝 라카이니세 너지 솜다 아다 좀 초록 마파네 아다 메인 로드 아다 레 두 메인 로드 마파나 따바 좀 마얌도니 시세 손ꯗꯅ ꯄꯂꯥꯋꯥꯟ ꯆꯠꯄꯒꯤ ꯏꯆꯤꯟꯅꯥꯎ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯧꯖꯤꯛ ꯌꯨꯝꯗ ꯌꯧꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯁꯨ ꯃꯇꯥꯡꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ